देख ले बेबे, बहू फेर मुड़ आई सै। हाँ। अर सारे सुथरे सूट ल्याई सै। हाँ। थम देख लो, थारा आगे सै, खूब दिया अगले ने। खूब दिया सै, खूब बड़ा घणो दे दियो। खूब दायजो बढ़िया दियो, पर काम बहुत करे तुम्हारा भाई को। हाँ, मेरा सूट भी बढ़िया ल्याई है, देख। दियो नी। हाँ, बढ़िया था सब। ये दो सूट सै मेरे। हाँ। आई तो एक घर तै है, फिर बहू तो दो सै ना। दो सै दो। हाँ, आप अपना ल्याई सै। भाई, लत्ता तो बहुत सोहणा ल्याई सै, का कसर कोन्या, और काम भी भाई, आज थारे फूफा घणो काम करे, सोहणा सोहणा लत्ता दियो। हाँ। चलो, इब के उरै खड़ी रहोगी, मन्नै तो जाए के भैंस्यां को दूध काढणो सै। ए, इस गीता का तो काम ए ना सामड़े, हाँ। उरै रह जाएगा सब किमे। तो भाभी, घर में काम भी तो भतेरे हो जावे हैं। इसका घणा सै। ठीक सै, जाओ। ठा के धर देवां के बिन्नै? हाँ। बेटी, दिन छिपण नै हो रह्या सै, सारा गाम आ लिया देखण नै। इब कोई आवेगी तो कह देंगे, हमने तो धर धार दिया, दिन में कड़ै जा रही थी। आप अपने लत्ते समेट लो तुम। बुआ नै तो छाट लेण दो माँ, और के एक एक बुआ की भी है। हाँ, हाँ, बुआ की सै। ले लो आप, माँ नै दी है आपके नाम की। कौन सी दी है बेटा? कौन सी भी ले लो जो आपनै अच्छी लागे। और ये पाजेब भी दिए हैं। पाजेब? हाँ, न्यू बोली बाण बेटियां नै तो ब्याह सगाई में या फिर भात छुच्छक में दिया जावे है। इब कदे बालक चिलक होगा, जद ए किमे दिया जावेगा बुआ तै तो। फिर बालक चिलक आगे होंगे, जब चुच्ची दुहाई दे देंगे। अगर इबे बुआ का गठड़ी बांध दिया सारा। फिर माँ, ये तो ब्याह में भी तो काम करे है बुआ नै, उसके नाम का तो हक बणा ही है। फिर ब्याह में काम करे हम तो मन्नै भतेरा ल्या के दे रख्या है, कहंदी कोनी रही। हाँ, हाँ, बेटा, भाभी है ना, अपणा आप हिसाब कर देगी मेरा, थम चिंता ना करो, जो देणा है। थम अपणे अपणे सूट समट के ना और संदूक में धर लियो। मन्नै भतेरा ल्या के दे रखे ब्याह के नाम का। ब्याह में पहले आई ना, उसके नाम के तीन सूट फालतू ल्या के दे रखे हैं। अर नणद हो ना, वा ठाया करे, फूफसियां का कोई हक कोनी छाटण का, सूट लेण का। धर लो, धर लो। के था पूनम यो, अपणे घर में तो नू कोनी होंदा। भाण बेटियां की दांव इज्जत करां हां, पर आड़ै तो किमे अलग ही लागै है। जीजी, आप घणी मत ना सोचो, सबका घर का अलग अलग रीति रिवाज होवे सै। के बेरो इनका अलग होता होगा। सही कहवै है, ठा ले इन्नै। के हो गया भाभी? मन्नै नू बता, कित जागी तू, पजेब पहर के नै अर नए छांट के सूट पहर के नै, खसम तेरा सै कोनी, एक रिंगट सै, के चक्कर है तेरा? तो भाभी, मन्नै अपणा आप तै तो कोनी मांग्या नै, बहू देवै थी, अर ये पजेब भी घर तै आ रही है जा म्हारी। फिर घर तै तो बहू भी आ रही है, भेज दी तेरे छोरे गेल्ले, शर्म ना आती तन्नै न्यू? भाभी, किसी बात करण लाग रही है? सही कहूँ सूं। बहू मेरे छोरे के, मेरे भतीजे की बहू है वे, और आदर मान सम्मान तै कोई चीज देवे तो मैं नू कोनी कहती कि तम मन्नै दे, एक तो कम से कम उनका आगे तो राख दो। मैं न्यू कहूँ, एक तो न्यू बता, अके बहू आगे न्यू सो कुहांदी हो, अके मैं तन्नै कम देऊं सूं, लेणा देणा घाट करूं सूं, तेरा आई का आदर मान कोनी करदी, अक तन्नै आई नै चिथड़े ना सिमांदी। भाभी, मन्नै कुछ कोनी चाहिए, तू प्यार के दो मीठे बोल बोल लिया कर बस। मैं तो जिस तरियां आई थी ना, उसे तरियां चली जाऊंगी। चली जा फेर, के स्यान करे है? मिठाई तेरी बांध राखी, तोल के नै पूरी 5 किलो, सूट तेरे बांध राखे, और के भाळू है तू? इन बहुआं नै ओढ़ण पहरण देगी कि ना? कुछ ना चाहिए भाभी मन्नै, जो तन्नै आदर मान सम्मान तै दे दिया ना, वो है भतेरा, क्योंकि मेरा भाई कोन्या नै, भतीजे हैं, बस ये मेरा आए जाए जाओ। और एक बुआ नै के चाहिए हुआ है? मेरी बात सुन, तेरा छोरा है, तेरा घर सै, आच्छा सुथरी ढाल टूक खा है तू। मेरे छोरयां की घणी आस ना करिए, औखे बहुत पाले हैं। भाई का तो घर खागी सुड़ सुड़ के तू, इब भतीज्यां के ऊपर और आस लगा राखी सै। पजेब दे दे तन्नै, रमझोल घड़वा दूं तन्नै। मेरे आली दे दूं ये कड़ी काढ के नै, भरदा हो तो तेरा। शर्म ना आती। जो ब्याह का बांडा का था ना, वो दिया दे, अर अपना झोला ठा, अर ले 100 रुपये भाड़े के, अर अपना घर संभाल ले। बतेरे दिन हो गए, 11 दिन पहले आई थी तू, सारां तै पहले झोला टेक्या था आगे नै। मेरी छोरी तो विदेश में बैठी सै, अर या आई जिद की पूजण लाग रही सूं। अच्छा खाओ सै, बान बनोरे खा लिए छोरयां के, अर इब इसनै पजेब और दे दो, हमेल घड़ा दूं। बुआ। बेटा। बुआ, कित जा रही है झोलो ठा के? बेटा, घर नै जाऊँ हूँ। बुआ, एड़ी एक दो चार दिन और डट जाती। ना बेटा, हुण रोटी राटिया की दिक्कत आ रही है, अर घणे दिन रुक ली मैं तो। कित रुक ली बुआ, दो दिन सारे होए हैं तन्नै आई नै। कोई बात ना बेटा, इब न्यू है, वाणा ठाणा सारा निपट गया, इब मैं घर नै चली जाऊँ। ना बुआ, दो चार दिन और रुक जा। अर वो अमित भाई भी आण की कह था, आज काल में आ जाएगा, वो ले जाएगा तन्नै। अमित नै बेटा टाइम ना लाग्या, नहीं तो वो आ जाता लेण खातर मन्नै। अरे यो थैला में के ले रही है? खाली लेके चाल पड़ी तू तो। ब्याह में आ रही है, ठीक सै ना, किमे तीळ तो लेके जागी, नू क्यूकर जा रही है? के बताऊं बेटा, तन्नै तो सारी बातां का बेरा ही है। हाँ बुआ जी, मन्नै सारी बातां का बेरा है, मन्नै बेरा है, माँ नै किमे न किमे जरूर कही है तेरे तै। छोड़ नै बेटा, तेरी माँ के स्वभाव का तन्नै भी बेरा है अर मन्नै भी बेरा है। हाँ बुआ जी, मन्नै सारी बातां का बेरा है, अर वा माँ सै म्हारी, हम उसनै कुछ कह भी कोनी सकदे। तन्नै सारी बातां का बेरा है ना? हाँ बेटा। ठीक सै बुआ जी, बैठ ले, चाल ले, मैं छोड़ आऊंगा, नू दुखी ना पावै। अर कोई भी बात की चिंता ना ले तू, ठीक सै ना? तेरे भतीजे जीवैं हैं इब्बे, सारा करांगे तेरा। हाँ बेटा, मेरे खातर तो थम ही हो जो भी होई। आजा बेटा, बैठ जा, धर दे बैग नै। अमित, अमित रे। अमित, उरे सै बुआ? हाँ माँ। हाँ बेटा। आ गई तू? आ गई बेटा। फोन ए ना करे तन्नै तो, फोन कर देती तो मैं लेण आ जाता। और भाई। भाई राम राम। बैठ जा। यार फोन कर देता तो मैं आ जाता, तू क्यों परेशान होया? कोई बात ना भाई, फिर मैं छोड़ण आ गया, मेरे के किमे लाग्गै कोनी बुआ। कोई बात ना यार, मैंने तो न्यू ही पूछ ली थी, तू तो सीरियस हो गया यार। बेटा, थम दोनों जणे बैठो, मैं थारे खातर चाय बना के ल्याऊँ हूँ। ना बुआ, तन्नै बेरा ना, चा तो इसी मैं पिया ना करूँ। अर ब्याह का काम सुलट्या ना है, मन्नै तो बहुत घणे काम करने हैं जाके। मैं जाऊँ हूँ बुआ, फेर आ जाऊँगा कदे। फिर बेटा रोटी खा के चला जाइए। ना बुआ, बहुत घणे काम है। अरे तू चला जाइए यार, के जल्दी है? भाई समझै है ना तू, कितना काम पड़्या है इब्बे यार, मन्नै जचाणे सारे जाके। ठीक सै, अर फेर आ जाऊंगा बुआ कदे। ठीक सै बेटा। अर ले बुआ, ये किमे रपिये ले ले, बरत लिए, ठीक सै ना? तो बेटा इतने रुपये क्या खातर देण लाग रहा है? अरे किमे तू के कमावै है किमे? ठीक सै, तू ले ले, बहुत रपिये मेरे पे, ना टेंशन ले। अच्छा तो बुआ, चालूं हूँ मैं। ठीक सै बेटा, ध्यान तै जाइए। ठीक सै बुआ। ठीक। के बात माँ, मेरी मामी ने फिर कुछ कही है के तेरे तै? फिर नीचा दिखाया है? इसी कोई बात ना। तो ये आंख्यां में आंसू आण लाग रहे, मैं के समझूं ना हूँ कुछ? मेरी भाभी है वा, मेरे घर के हैं वे, मेरे तै किम्मे मर्जी कहो, तन्नै कोई मतलब नहीं है। मन्नै इतना किसे तै कोनी दिया अक मेरे घर के बारे में कोई कुछ पूछे। क्यों माँ, मैं क्यों ना पूछूं? औलाद सूं मैं तेरी, अगर तेरे तै कोई कुछ कहवे है ना, तो मेरे भी दुख होवे है। जो तेरे इतना ही दुख हो ना, तो माँ की सारी बात माने। काम किमे करता कोन्या, चार दिन कंपनी में जावे है, बाकी दिन छुट्टी मारे है। आवे है इसने दुख। तो माँ, बात क्यों बदलण लाग रही है? जो बात सै वो बता ना। जितनी बात बतानी थी बता दी मैंने, समझ गया? के बात होगी? किमे ना, बेचैनी सी हो रही है। क्यों? घर का जो माहौल है, यो कदे देख्या कोनी ने। और फिर हम तो म्हारी बुआ बाहणां की बहुत इज्जत करां हां, मेरी भाभी भी इज्जत करे है, मेरी माँ भी इज्जत करे है, पर आड़ै तो किमे उल्टा ही सिस्टम है। बेचारी बुआ रोती रोती गई है, उसका इतना अपमान करया है माँ ने। जिसकी कोई हद ए कोनी। नु कहा करें, घर में बड्डा छोटा नहीं हो ना, तो कहाणी नुए बिगड़्या करे। इब दादा दादी भी कोनी अर बाबू भी कोन्या। माँ की बुआ की छोटी छोटी बातां पर लड़ाई झगड़ा होंदा रहे है, लेकिन इतनी बड्डी बात कोन्या। क्यों बड्डी बात कोनी? इतनी बड़ी लुगाई की आंख्यां में पाणी आणा कोई छोटी बात सै? अर वा तो हमने देखी है बेचारी, किम्मे कोनी बोली। हम खुद लेके आए थे तिल तागा, वो भी ना देण दिया माँ ने। बाबू ने पाजेब दी थी बुआ की। बाण बेटियां का ब्याह सगाई में मान सम्मान होया करे, अर वो भी कोनी करण दिया। माँ ने खुद गिल्टी फील होण लाग रहा है, के सोचेगी म्हारा बारा में कि नई नई बहू आई है, वे भी इसी हैं। बुआ थारा बारा में इसा किम्मे कोन्या सोचे, उसने सारी कहाणी का बेरा है। लेकिन कोई बात कोनी है, मन्ने इतना नहीं बेरा था कि बात उरे तक बढ़ ली। मैं माँ तै बात कर ल्यूँगा। कर लियो बात, अर मेरो नाम ना लियो अक मन्ने कुछ कही है। ना, नाम के लेणा है, बात तो मन्ने ही करणी पड़ेगी। घर में बड्डा जो रह गया, यो संभालना तो पड़ेगा सब किमे। टाइम पे बुआ भी चाहिएगी भाई, माँ का साथ भी चाहिए है। इब एक बात तो नू है कोनी कि भाई आपां माँ ने नाराज कर देंगे बुआ खातर, अर ना माँ की मेर लेके बुआ नाराज कर सकदे। दोनों साथ में राखणी है, अर दोनों साथ में राखणी पड़ेंगी तो बातचीत तो करणी पड़ेगी। वाए तो बात मैं कहूँ हूँ, अक हम बोलांगे तो फिर बुरे लागांगे। नू कह देगी माँ भी, एक नई नई बहू आई है अर क्यूकर जबान लड़ावे है, इनने के बेरा घर गृहस्थी का। ना ना, थमने कोनी बोलणा, जिद मैं कहण लाग रहा, मैं बात कर ल्यूँगा, ठीक सै? ठीक सै। बुआ ने नू पैदल ही घर में भेज दी, या बात मन्ने तो अच्छी ना लागी माँ की। के बात है? बात के, कम से कम आप छोड़ ही आते जाके कोई सा। नोई, उनका तो मन्ने सुभाव भी किमे अच्छा ना लाग्या। क्यूकर बुआ ने लड़े थी, समझ में ना आया किमे। ब्याह का माहौल है, हंसी खुशी, राजी खुशी करना चाहिए था सारा काम, पर बेरा कोनी के हो रहा था माँ के तो। माँ ने बुआ के साथ फिर दोबारा बदसलूकी करी है। दोबारा मतलब? आपने बेरा है इन चीजां का? बेरा तो है, घर ने रवां तो बेरा लागेगा, पर कर भी के सकां। फिर क्यों करे है तो माँ ये सब? माँ ने बुआ अच्छी कोनी लगती? बेरा कोनी के कुंडी अड़ रही है माँ की बुआ की। या तो कोई बात ना हुई, भाण बेटियां के प्रति तो कम से कम सही सुभाव होना चाहिए। ओ भागवान, जिसो घर में चाले है ना, चालण दे, तू बीच में वकील ना पाकिए। या के बात हुई जी? नू गलत होता म्हारे तै तो कोनी देख्या जाओ, हमने तो अपणा घर में नू कदे ना देख्या। अरे ना देख्या तो ठीक सै, पर मैं तेरे तै नू कहूँ हूँ, अपणी हिसाब किताब में रह लिए। कदे काल नै माँ तेरे मुंह पर थप्पोड़ा मार दे, अर तू मेरे आगे गाँव ती हांडे। क्यों, मेरे क्यों मारेगी? मन्ने के कर दिया? अरे जबान लड़ाओगी तो माँ तो मारेगी। या के बात हुई? मैं क्यों जबान लड़ाऊंगी? तू बीच में घणी पंचायती बनेगी तो माँ तो बोलेगी। मैं तो कितना ना बीच में बोलती, बाकी एक चीज और बोलूं? हाँ बोल, क्यों मन की मन में रखे? मन्ने तो नू सुनी थी कि थारी एक भाण भी है, पर वो ब्याह में तो कोन दिखी। ना आण पाई वा, बाहर रहवे है, साइंटिस्ट सै वा। फिर के हो गया, छुट्टी लेके आ जाती, उस खातर के भाई का ब्याह जरूरी ना था। ना आण पाई तो ना आण पाई यार, नू है विदेश में रहे, एक डेढ़ दिन खातर आवे, 1-2 लाख रुपया खर्चे, कित टेम सै, बस नाराजगी आली कोई बात कोनी। अच्छा, तो थम नू बताओ ना, फिर तो ठीक सै, बाकी बातचीत तो हो ही सके है। हाँ, बातचीत तो होण नै के हो रहा है, म्हारी रोज होवे है। अर जै तेरे बाध माऊ है तो ले तेरी करवा दूं बात। ना ना, इब तो रहण दो, फिर करांगे बात। अर बात के, मैं तो वे आवेगी ना जब मिल लूंगी उनसे। ठीक सै। अर पर हाँ, जो चीज समझाई है ना, वा ध्यान में रखिए। देखो स्याणा, मेरी तो कोई गलती मिलेगी ना आपने, मैं तो शुरुआत करूँ कोनी किसी चीज की। बाकी अगर जब माँ खुद चला के मेरी गैल ना, नू बावली कोनी माँ। सुभाव तो इसा ही लाग्या मन्ने माँ का, बेरा कोनी किसी की निभेगी। सारे माणस सब खातर बराबर ना होया करे, ठीक सै? अगर तू भी इस कैटेगरी में आणा चाहवे तो आ जाइए। ना ना, देख्या तो मैंने बुआ का हाल, उसा हाल मैंने अपणा ना बणवाणा। बस तो अपणे काम तै काम रखिए, फालतू जबान ना लड़ाइए। ठीक सै। ठीक सै, सो जाइए। तोड़ी भी कोनी मानता। ले, इसकी चाबी मन्ने दे दे माँ। क्यों? खोल दे इसने। गोजी है मेरे, घाली में गोजी में। फिर तन्ने के सोने के सिक्के दाब रखे, इसका मैं दाने तो होंगे बे, मां पीसणा पासणा करणा पड़ेगा। अरे फिर ये बाहर धरी है, कोई भर के ताहला दाण्या का ले जाएगा। मन्ने नहीं पता तू कड़े था, वो टेंट का सामान पड़ा है, वो किसी का साधन करके न पहुंचाया, भाड़ा लगेगा आज का और। 8 बजे हैं सुबेरे के। फिर? अगले ढंग से दुकान भी कोनी खोली होगी, गेर आवांगे। दुकान कोनी खोली होगी, फिर वो कापी खोले त्यार पाओगा। अक आज और रह गया भाई, शाम तक कुछ आओगा तो। मैं आप दे आऊंगा, ना आज का किराया लागण दूं, लेकिन मन्ने थारे ते एक बात करनी है। बता दे भाई, तू पीसे चाहिए हो रे? पीसे की जरूरत कोन्या, एक तो इसने खोल दे, यो अच्छा कोन लागे भाई मां। पहला तू अकेली थी, भी दो जणी और आएगी, के देखेंगी? मन्ने न्यू बता, बहू आई है, अक थानेदार आया है, अक ताली कुंजी मांगे से। किम्मे कोन्या मांगदी बेचारी में तो, या तो मैं अपनी वो कहण लाग रहा हूँ, मन्ने भी तो अपना फर्ज निभाणा होगा। ये मेरा ना तो बाप है, ना मेरा दादा बैठा, ना मेरी दादी जो तेरे ती सलाह दे सके। ये मन्ने कहनी पड़ेगी माँ, चाहे मन्ने तू गुलाम मान लिए, चाहे अपना बेटा मान लिए। इस तेरी माँ ने माँ आला और बाबू आला दोनों फर्ज निभाए हैं। बता कितनी कटौती करी है, और आगे भी निभाऊंगी, पर ताला तो भाई टंकी का न्यू लाग्या रहेगा। या बात तो पूछण खातर आया हूँ माँ तने, यो फर्ज निभावे कद है तू? हमेशा है ना दुश्मन वाला व्यवहार निभाण लाग रही है। मेरी बुआ आ रही थी ब्याह में, तने उसकी गेल्यां के कहानी कर दी? अच्छा, तो यो पाणी उरा मर रहा से। तेरी बुआ के गैल मन्ने के कर दिया, के कमी राख दी लेणे देणे में? रही बात लेण देण की, तो भाई वो पजेब ल्याई थी बहू, वही द्यूं कोनी, तड़का ही आणा स्याणा होगा मेरे पोता पोती, तो न्यारी टूम करा के देणी पड़ेगी। अरे उन्हें मैं सदा थी। करड़ा रासा बन गया भाई, 20 साल आगे का प्रबंध बंद है। वह ईब देण खातर मंगाई थी उनने, नू कोन्या कहा था कि तेरा आगे पोता पोती होंगे जित तू दे दिए, वो तो आप अपना घर तो बनवावांगे माँ, या तो उनका गेलड़े घर तारी बता। एक तो तावला तावला ना बोले, फेर मोड़ा में बहू आवे ना, किसका टूम ठेकरी ल्यावो फूफी की। आई समझ में? मेरी लेंदी अच्छी लागे। हाँ, तो फिर तेरा भी तेरा रहे माँ। फिर सारा तेरी बुआ तो ही दे दूं के? तो वो तो बुआ का नेक था बता, उसका तो रखण का तेरा के नहीं बनता। दे दूंगी फिर, कदे आणा स्याणा होगा कोई और बतेरे वाणे टेले होंगे, उसका रिंगट कुंवारा पड़्या। फिर रिंगट कुंवारा पड़्या है तो भात भरना पड़ेगा और अपन करना पड़ेगा न्यारा, उनाले में ना साधा है। डट जाओ तो टाइम सर होगा, भात कौन भरेगा कि ना भरेगा। और जे न्यू पाटम पाट रखेगी ना वा, तो भात की भी टाल से। ठीक से माँ, इनने विचारां पे डटी रही है, यो बढ़िया घर बस्या बसाया रह जाएगा। रोग एक दिन आंख्यां में गुट्ठे दे देगे ना, बताऊं हूँ तेरे ती अच्छी ढाल। जा घाक ताली देऊंगी वाली टंकी की, घणा बड्डा बनने की जरूरत ना से। इबे पालना में तो पां लिकड़े कोनी है, तू तो बहू आंदे बदल गया, ब्याह के हो गया तेरा तो पगड़ी बंध गई, एक छाबड़ा इतनी बड्डी। माँ कित्ते पगड़ी कोन्या बांध रखी मन्ने। ना घणा बड्डा चौधरी हो गया भाई, तू तो चौधर वाली ताली आप लेण हो रहा से। बहुआं का तो हुआ बदनामी बांधा, हाँ, मेरे तो, मेरा ना दूध में कमी दिखा मने। कित्ते कमी कोनी, तेरे ती थोड़ा अनु को हूँ, बुढ़ापा में इस दिमाग ना थोड़ा सेटल रख ले, तने सारे फर्ज निभाने हैं। अरे तामे जब बहुआं गेले नहीं लागे ना, तो मेरा दिमाग ठीक से, और मैं मेरा घर मने क्यूकर चलाना है, क्यूकर लेना देना है, क्यूकर बर्तावा करना है कुणबा गेले, वो मैं साथ अच्छी ढाल जानू। एक बात बताऊं? बता दे। आप हाँ चार जने, वा छोरी तो अपनी उड़ा पढ़ाई करने लाग रही है, वा तो इस बेगानी आला पर्चा ठा लिया उसने तो, वा इस ढूंढ ने संभाला नहीं। मैं कति जिंदी मार दी। जिंदी क्यूकर मार दी? और? दो हम भाई और तीसरी माँ तू, ये दो तो भाई है ना, ये लखणा छोड़ देगी ना, तो ये सारा एक परिवार बंध्या बंधा मेरा भाई मन्ना काट के ना बहू तम चार जने हो रहे हो तो भाई मेरा नाम कटवा दे राशन कार्ड में। ए मेरी माँ, मैं किस्से का नाम राशन कार्ड में तो कोन कटवांदा, लेकिन मैं नु कहूँ, तू इस घर में सबसे बड्डी है और सारा ने एक साथ राख, बहुआं तक मिलके चाल है, बुढ़ापा में रोटी बढ़िया मिल जाएंगी। एक काम कर बेटा, बहू ने यह शिक्षा दिए कि मेरी माँ थारे गेल अच्छा व्यवहार करे तो बढ़िया रोटी दिए, और न्यू मैं कह दूंगी राज ने, वो भी अपनी बहू ने जो बढ़िया शिक्षा देगा तो मन्ने बढ़िया रोटी देगी। गलती होगी। रोटी मैं दूं सूं तुमने, अपना काम कर ले, ले के वो डाला उसका सुरेश वाला, और वो घाल के टेंट का सामान गेरा, आज का किराया मेरे पे ना से। वो नुक्का नु सामान लेके जाना के कदा लड्डू भी घाल के ले जाना है? हाँ, कोठार में तो कट्टा भर ले जा उसकी खातर। मना बात ही 5 किलो लड्डू बांधे जो 100 मन मिठाई बांध्या करे, यो उसका टेंट आला का जमा सीधा बांधण हो रहा से। गोसे लाकड़ी आड़े पड़े से, न्यू कोनी ठाके ने कि काम तो कर ले। कित बिजी हो रही है, सवेर तो फोन करने लाग रहा हूँ, इब तक कोई जवाब नहीं दिया। हाँ तो फोन ने भी देख लिया कर, और बात कर लिया कर, तने बेरा है ना, रुकया ना जा मेरे तो बात करे बिना। ठीक से, जल्दी मिलेंगे। भाई। अरे कर ले, कर ले, बात कर ले, के बात होगी? कुछ ना भाई। भाई, तावळ तो दाग आळे करया करें हैं, क्योंकि वो माणस घणी देर रख्या कोन जावै। उसे दाग दुग दुआणा हो ना, तो घणी तावळ तार दिया करें। फोन पर किसी तावळ है, कर बात मेरे आराम तै, मैं भी उरे ही बैठा हूँ तो। भाई, वो तो कोई साथ आळा का फोन आ रहा था, वो मिलण की कह था, किते काम जाणा था उसने। तो साथ आळा तो बात घर में भी हो सके थी, प्लाट में। या उम्र में आके लिकड़ लिया बेटा। भाई, उससे का फोन था, देख ले फोन। देख लूंगा तो फिर कित बढ़ेगा? भाई, के बात होगी इसी, बता तो दे। फद्दू हाँ मैं, अक्कल कोन्या। जो ये दिन में तू 20-20 फोन करे ना टिंगरियां धोरै, इनका खाता कोन्या पाटा भाई। ये बात तो सारी उम्र करण नै भी चली जाएंगी ना, तो भी तेरी जिंदगी नुए रहेगी। अर मैं नू चाहूँ हूँ, तू नौकरी पकड़ ले, कामयाब हो जाएगा, दो पीसे तेरे धोरै हो जाएंगे, ब्याह था हो जाएगा, अर फिर तेरे पड़ जाएंगी जिम्मेवारी। अर जिम्मेवारी इंसान वो ही निभा सका जिसका पल्ले किमे हो। तेरे पल्ले के है, बता? सही रे, ये छोरी। ये खाण नै दे देंगी? ये रही छोरी के लिए बात में बात मिलाण लाग रहा। भाई, रोळा तो घालो मत, अर मैं बात करणी बंद कर दूंगा, इतनी तो है। भाई साहब है, तो तू बेवड़ां बरगा है। सवेरे तो तू न्यू कह दे उठदा ए, भाई आज तो मैं पक्की नौकरी पकड़ूंगा, अर सांझ नै 4 बजदे शायद तेरे हुए काम। न्यू कहूँ, दिमाग तै काढ दे इस फतूर नै, अर फोन नै फूक दे, सासू के नियमन दे दे ल्या। ना भाई, फोन तो दे दे मेरा। यो फोन तेरे धोरै रहेगा ना, तू मेरा नौकरी कानी जाए कोनी, दूसरा फोन ले ली करता है। अर नौकरी कानी लिकड़ जा, अर किसे नै तो पांदी कोन्या, अर तू सुसरा पकड़दा कोनी। भाई, मैं चल्या जाऊंगा नौकरी पर, फोन तो दे दे मेरा। जे ये काला कान का लाग्या पा गया है ना, तो अच्छी बात नहीं रहेगी, पहला बताऊं। ठीक सै भाई, कोनी करूँ भाई, समझा दे, कोनी करूँगा मैं फेर गलती। समझाऊं तो तन्ने लग रहे हाँ, क्यूकर समझ जा तो। भाई, मेरी आखिरी गलती थी, आगे तो ना करूँ इसी गलती। या बात परला मुंह करके बोल, मेरे तै बड्डो वो सै। मन्नै इतना ही बेरा है, तो मन्नै मनो मेरे ती गाळी भी देंदा पाओगा, क्योंकि न्यू कहा करें, चोर के ऊपर जिद मार पड़े ना, वो मन्नै मन में गाळ पक्की दिया करे, चाहे स्यामी उसको कोई हो। लेकिन तेरे फायदे खातर कहण लाग रहा हूँ, बढ़िया रहोगा, यू ए टेम सै। हाँ भाई, मैं समझ गया, मन्नै माफ कर दिया, आगे तो नहीं होगी इसी गलती। हाँ, तो अच्छी बात रहोगी। इब न्यू बता, तू कामयाब हो जाएगा ना, तो किसका नाम आओगा? गाम राम में जिक्रा चलेगा ना, पहला तो दादा का नाम लेंगे, फिर बाबू का नाम आओगा, और कोई म्हारे ती जाणदा होगा तो म्हारा नाम भी लेंगे। अरे कितनी खुशी की बात होगी। तू नू ना सोचे कि हम तेरे दुश्मन हाँ, तन्नै धक्का तै डांट सुणाण लाग रहे हाँ। तू प्यारा है, अपनी जान तै ही प्यारा। अरे, म्हारी तो सीळी छाती हो जाएगी जब तू टांके बाए कर अपणा कमाण धमाण लिकड़ेगा, अर भिन्ना आळे दिन रुपये गद्दागद घर नै आओगे, अर तू एक अच्छी संगत में रहेगा। या बुरी संगत है सासू की फोन आळी तो, इसने तो नाश कर रख्या भाई। और म्हारा व्यवहार तो चल जाएगा, माँ आळे व्यवहार के टकरा गया ना बेटा, उस दिन तेरी नानी याद आ जाएगी। फूकणी माँ काढ तन्नै। जितना उरा गाम में रहेगा ना, इन पचेड़ां फंसा रहेगा ना, जिंदगी नरक होंदी जाएगी। राज, प्रदीप। कौन सै? भाभी। खुला ही पड़्या गेट, आ जा। यार, तीसरे दिन आज फिर आ गई। भाभी, राम राम। राम राम, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक ठाक। आजा, बैठ जा। और ठीक हो? हाँ, ठीक सूं मैं तो। आज न्यू क्यूकर? भाभी, खुशी में आई हूँ। बाळक कड़े गए? सारयां नै बुला ले, सबके सामने बता दूंगी। सारे के ठाली पड़े हैं तेरे की ढाळ, ठाया झोला अर चल दी। जो बताणा है वो मेरे तै बता दे, इसी के खुशी की बात सै? भाभी, वो ना अमित का रिश्ता कर दिया, अर ब्याह टेकांगे, तो थमने सारयां नै आणा है। रिश्ता कर दिया बिना पूछे, जब तो म्हारी बूझ भी ना करी। अर इब तेरा भरतू भरवाण का टेम आ गया ना, इब हमने सारयां नै आणा है। भाभी, इसी कोई बात कोन्या, वो तो उसका ताऊ जा रहा था छोरी नै देखण खातर, तो सिर पुचकार ही आया। फिर मैं कहा, चलो लगे हाथ भाई, गोद का हाथ भी भर देवां। हाँ। तो भात भी ताऊ ए भर देगा, उसे पे भरवा लिए। भाभी, इस तरियां किस तरियां हो सकता? सही कहूँ सूं मैं, चौधर तो करे तेरे देवर जेठ, अर झोली झड़काण आ जावां हमें। म्हारे किमे कोनी, खाण नै कोनी के म्हारे, म्हारा सब चीज चाहिए हमने। भाभी, मेरे घर कुणबे आले हैं वे, और जिस तरियां वे कहेंगे उस तरियां तो चालना पड़ेगा। किराए पर मंगा ले, भाती बतेरे आवें। किसी बात करे भाभी, मेरे भतीजे हैं, भतीजे की बहू है, भाभी है, तो मैं किराए पे क्या खातर ले आऊं? पर ना, आज या भतीजे आली भतीजे की बहू आली होगी। जब तू बांध के पगड़ी और पणगे नै बड्डी और गोद भरण चली गई, जब भतीजे और भतीजे की बहू याद नहीं आई या भाभी याद नहीं आई, उस दिन तो तेरा भाई तेरे याद भी ना आया होगा। इब तू एक एक कटोरा आंसुआं का लेके आई है भात भरवाण की मारी। मेरी बात सुन ले, आड़ै तो आवै ना चिड़ी बंदा, तेरे देवर जेठ, तेरा कुणबा, उन्हें तो सार ले, हमें ना आवां भात भरण नै। भाभी, किसी बात? बुआ जी, राम राम। राम राम बेटा, ठीक है के? राम राम बुआ जी। कब आए थम? मैं इब्बे आई थी। क्यों बुआ, किमे थारा सीधा लेके आई सै? किमे खाण का ले आई है के? या एक दर्जन केले की लेके नै आड़ै आगी, भात न्योंदण नै, भात भरवाऊंगी मैं। के बात होगी माँ, सारी हाण छो में ना ही रहा करो। एक तो मन्नै न्यू बता दे, तम बड्डी सो के मैं बड्डी सूं? फिर बड्डी है तो माँ तळेगी के? अपनी जबान नै लगाम दे ले और अपना काम कर ले। हाँ। आई गई का सामान तो गए कुसड़ में बेइज्जती और करण लाग रही है। या मेरी नणद सै, मन्नै बेरा इसके गेले के करना सै, के हमारी भी किमे लागती होगी। बुआ। लागदी होगी। क्यों बुआ, क्यों डरे है तू इतनी? थम चालो भीतर, चालो, मैं चाय बनाऊं। मजाक करण लग रहे। तू खड़ी हो बुआ, आड़ै तै भीतर चाल। तू न्यू चाहवै के अक मेरे इन बहुआं के बीच में दरार पड़ जा, तेरी खातर हमें लड़ पड़ां, अक ये बहू मेरे तै न्यारी हो जा? हम तो ब्याह के बाद में बुआ तै आज ए मिले हां, कितने दिन हो गए, ना कदे बात होती फोन पर ना और। या बुआ ब्याह में आ री थी ना। फिर के बात होगी माँ? या वाए बुआ सै, ब्याह में जूत बजा के गई थी। भाभी। तू तो रहने दे बस, अपने छोटी है ना, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, तुम लड़ाई ना करो। किमे हाथ ना जोड़ना, खड़ी हो बुआ, चल आजा, चाय पानी बनावांगे और भीतर बैठांगे। भीतर बैठ जाओ बरे में, पर भात भरण की बाट ना देखिए म्हारी। बेटी, तू पागल सै के? मैं क्यों पागल सूं? थम करण के लाग रहे हो, नू तो देखो। मैं जो करण लाग रही हूँ ना, वो सही करूँ हूँ। मैं ना चाहूँ कि मेरे बेटियां का लिया दिया सब पीसा धेली लोगां का हाथ में जा। वा लेण ना आई। के लेण आई है? अच्छा, वा भात भरवाण खातर कहण आई सै। अर भात में कितने रुपये घाले उसका धाप कोनी। सदांगी इसी सै माड़ी नीत की, किमे दे दो चाहे, फिर भी न्यू भीतर न्यू आस रहेगी अक भाभी संदूक में तै और किमे ले आओगी। माँ, पहले ब्याह सगाई किमे होण दे, भात आलो टेम तो आण दे, फिर देखांगे। ये रिश्ता कर दिया छोरा का, जिब ना बूझे री भाई से, बोल्या ब्याह मांडूंगी मैं तो। फिर ब्याह तो मांडेगी, और आप ही भी जावांगे। तो मैं ना जाण दूं। वो बाद की बात सै, हाथ जोड़ू माँ, चुप रह थोड़ी देर। हाँ, तो तू भी उसने किमे नहीं देना है, चुपे हूँ मैं। लिया दिया तो कंगाल कोनी हो जावांगे आप ही। मेरे धोरै कोनी इतना फालतू। तो लोग तू मत ना दे, हम दे देंगे, म्हारे धोरै बतेरा है भगवान का दियोड़ा। ये थम कित तै ल्याई सो? मेरे छोरे कमांदे होंगे। कति माँ सिर में दर्द कर दिया, तन्ने समझाना और ऊँट ने पहाड़ पे चढ़ाना बराबर है। तू उसने चाय घूंटड़ी प्या दे और अपना न्यू कह दे, मेरी माँ छो मारी, मेरी माँ का दिमाग गरम सै, क्या कह दे। थारे बेटा का भी बेरा है ना, फेर उनने बेरा लागेगा जबर है। देख लूंगी, मेरे जाम्योड़े सै। जा, और देखे ना घणे नहीं, 10 का नोट दिए, विदा कर दे अपने। ये उस खातर मंगवाया के? अम्बा मंगवाया सै। दयालु बहू। लेके कि मैं जाके मैं बताई दूंगी इसने। आई सै उरै भी आ। आ जा बुआ। बुआ, क्यों माड़ा मन करे है? कुछ ना बेटा, कई बार बात इसी हो जाए, अक मैं उठी कोन जाती। एक बात बता, मेरे घर में किसी चीज की कमी थोड़ी ना है। भगवान ने मेरे तो औलाद दी है, अच्छा कमावे है, खावा। बुआ, बेरा है मन्ने इस चीज का। भाण बेटी तो बस मान सम्मान की भूखी होया करे, कोई लेन देन की भूखी कोना बुआ। तन्ने एक बात बताऊं, जब कोई भाई भतीजे ने छोरी धोरे एक सूट भी लेके चले जावे है ना, तो बुआ पूरे गांव में ढिंढोरा पीट देवे है कि देख, मेरे भाई भतीजे ल्याए हैं। और वो मान सम्मान हमने पीहर में आके ने क्यों कोनी मिलता? क्योंकि मेरे माँ बाप कोन्या, मेरा भाई कोन्या। हाँ, अगर आज मेरा भाई जिंदा होता ना, तो मेरे वे रंग चाह करता जो एक भाई करया करे। बुआ, नू ना करे, भाई तो कोन्या तेरे, भतीजे अर बहू तो है, तू चिंता ना करे, तन्ने तेरा पूरा मान सम्मान मिलेगा। जिस इज्जत की तू हकदार है ना, वो सारी इज्जत मिलेगी तन्ने। मन्ने थारे तै कुछ भी ना चाहिए। जे खाली हाथ आके ना एक बार पाटड़े पे खड़े हो जाइयो। बुआ। ताकि मैं गाम राम में छाती चौड़ी करके नू कह सकूं, अक देख, मेरे भी भाई भतीजे आगे। किसी बात करण लाग रही है बुआ? आच्छी ढाल भात भरांगे। देख, माँ के स्वभाव का तन्ने बेरा है अच्छी ढाल, तू माँ की बात पे ना जावे। दो तो बहू है तेरे, हम तेरा अच्छे से भात भरकावांगे बुआ, नू ना करे। बुआ, मैं चाह बना के ल्याऊं, बैठ आराम कर, अर कित्ते कोनी जाणा, दो चार दिन डट के फेर जाइए, कितने दिनां बाद तो तू आई है। मैं आज जाऊंगी बेटा, मन्ने काम है। बुआ, कदे तो रुक जाया कर। फिर रुकूंगी, जरूर रुकूंगी मैं। बुआ, मैं तो जिद घरां ए कोनी था, बाहर नै जा रहा था। जब मैं उस टाइम मौका पे होंदा ना, या कहानी ही कोनी बननी थी बुआ। कोई बात ना भाई, के बात होगी, मन्ने तो सारी उम्र हो गई सुणते हुए, अगर आज सुणी आई तो के बड्डी बात है। बुआ, नू कहा करें, टेम घड़ी होया करे इंसान का, अर अपणा टेम बुआ उसे दिन तो उल्टा चाल पड़्या था जिस दिन मेरा बाबू मरया। जो वो होंदा ना तो या कहानी के बण जा रे। सही कहे बेटा, मेरे भाई की तो बात ए न्यारी थी। जब मैं घर नै जाया करती ना, तो नू सोचा करता, बेबे नै बाजार तै बेरा नी के तो सामान दुआ ल्याऊं, के खुआ दूं, के पिरा दूं। बस आगे पीछे हांडे जाया करता मेरा भाई। बस बस बुआ, ना पुराणी बातां नै याद करे, लेकिन मैं तन्ने एक बात कहण खातर आया हूँ। तू ब्याह की तैयारी कर, भात यो तेरा भतीजा भरेगा, मैं चढ़ूंगा तेरे पाटड़े पे। तेरी माँ तै ऊपर होकै नै किस तरियां भाई? काल नै तेरी माँ नाटगी और थम ऊपर तै होकै आगे, थारा तो घर पाट जाएगा। भाई, टाल मारियो। अरे मैं तो लुकाइया की सुण लूंगी एक दो घंटे, कोई बात ना, भैं भैं करके चली जावेंगी, पर मेरी वजह थारा घर नहीं पाटना चाहिए। अक जिंदगी भर नू कहवें के बुआ नै देख के करया, अक घर पाड़ के चली गई। बेटा, ब्याह तो उनके भी होवे हैं जिनके भाई भतीजे ना होते। बुआ, कई बार फैसले ऐसे भी लेणे पड़ जाया करें हैं जिसमें अपणे सगे बिछड़ जाया करें हैं। बुआ, तू भी जरूरी है अर माँ भी जरूरी है, लेकिन ईब सब तै पहला भात भरणा जरूरी है। Our you फर्ज मैं नहीं निभा पाया ना, तो मेरा बाप ऊपर बैठा बैठा के देखेगा अर के म्हारे ती कहवेगा? ठीक सै भाई, पाटड़े खड़ी होके बाट जरूर देखूंगी। बुआ, बाट कोन्या दिखावां, टेम पै आवांगे कती, चिंता मत ना करे, जद्दे तो आया हूँ मैं। अर बुआ, और किमे काम धाम है या फिर कोई सामान ल्याणा हो, वो मेरे ती बता दे, ताकि मेरे याद रह जाएगा, फिर मैं ले आऊंगा। पाछा वो नहीं आवे तो फिर लुगाई नार विचार कर दे तो थोड़ा अच्छा कोनी लागे। कुछ ना ल्याणा, बस पाटड़े पै आके खड़े होणा। देख, मैं तेरे खातर रोटी घाल ल्याऊं। ना बुआ, रोटी राटी तो कोनी। खीर बणा राखी है। भाभी, भात नापण नै आई थी मैं। किसने बता के? तो 11 दिन ब्याह के रह रहे हैं, करया था मन्ने फोन, कोई से बाळक का मिल्या कोनी। फिर के करूं? फोन करया था, ना मिल्या, तो आप आगी मुंह उठा के नै। तो भाभी, 11 दिन के भीतर ब्याह बड़ लिया। फिर 11 दिन के भीतर बड़ लिया तो मन्ने स्यान करे सै? भात तो न्यूतण आणा ही था। फिर भात न्यूतण आणा था, मेरे तै पूछा था के, अक मैं भात न्यूतण आऊं कि ना आऊं? भाभी, वा बात तो ठीक है। ए! वो राम राम। करवा तो दियो। के है माँ? तेरै समझ में ना आंदी के? के समझ में ना आती माँ, के हो गया? या बेली है ना, आड़ै तै गाम तै उल्टी जाएगी। क्यों जाएगी? माँ उल्टी। मैं इसी मारूंगा लात इसकै खैंच के नै। माँ, क्यों जब उल्टी बात लग रही है? इसते न्यू कह दिया था अक हमें ना आवां भाती। या सगाई एकली कर आई, के लागा देगा तेरा म्हारा? सगाई में म्हारा के रोल पड़ा है माँ? के लागा देगा कोनी मेरा इस घर ते। मेरा पीहर है यो। मेरे भतीजे खड़े हैं, मेरे भतीजे की बहू खड़ी है। हाँ, भतीजे खड़े हैं, भतीजे की बहू खड़ी है। लूट ले जा इन्हें, गाड़ी लिया म्हारे गाटर पत्थर और तार ले जा। मन्ने कुछ भी ना चाहिए। भाभी, न्यू बता, एक तो छोरा है, क्यों बुराई लेण लाग रहे हो? एक बार पाटड़े पा जाइयो बस, और तो कुछ कोनी मांग रही। मैं ना कहती कि तिल धागा लेकर आइयो, कुछ ना चाहिए। आदर मान सम्मान का 1 रुपया और मेरे पाटड़े पा जाइयो, तेरे आगे झोली पसारूं। तेरे पाटड़े नै धर के कुहाड़ा और पाड़ के उसने साले ने आग लगा दे उस पाटड़े के। जब माँ, पागल हो रही के? मन्ने न्यू कह दिया ना, इसके भाती ना जाणा, मतलब ना जाणा। हम तो जावांगे माँ। जाके दिखाइयो, मैं थारी माँ सूं। मैं जाऊंगा। और रोक लियो, कौन सा रोकेगा? जागा ना तो मेरी लाश पे जागा। ना भाभी। कोई बात कोनी माँ, फेर मरना तो है एक दिन, अड़े के बड़ पीपल लाओगी तू? ये तो चाहवै है, ये चाहती होगी अक मेरी अर्थी उठ जा और तेरे दिखा दे सब किमे। वो मेरा मामा इसी तिसी कराना था उरा, हम भेज दी है, हैं? बिघन मचा रखा है, के ठा के ले जाएगी यार? अरे मैं कोनी आंदी, परे नै हो ले मेरी आंख्यां आगे ते। हम जावांगे भाती, जीवां सां, ठीक सै। तो जाके दिखाइए तू। जाऊंगा बुआ, चिंता ना करा, राजा करना है। तू ये तेरे लेके ना अपनी ये गुड़ के डली और चली जा। तो परिवार ने तोड़न लाग रही है माँ, पछतावेगी बहुत घणी। टूट रहा, मैं तो बहुत पहले टूट रही सूं। या एक दिन भी आगे न्यू कोनी कहा, थमने डोड्यां ने छोड़ के मरे था तेरा बाप। बुआ नू क्यों जावे है? जाण दे ना। इसने एक दिन भी आगे न्यू कोनी कहा अक मेरा भाई ए कोनी, हम तेरे सिर पर हाथ रखांगे। एकली ने बसा सै ढूंढ। माँ, गाम समाज में रवां हां, तू जो जिद्दी पकड़ रही सै, बहुत माड़ी सै। गाम राम आले तेरे के जीण नहीं देंगे। भाती तो जाणा पड़ेगा और भाती जावांगे। क्यों? क्यों के? नू बता, तू साथ कोनी दिया, फलाण कोनी दिया। अरे मेरी बुआ के ऊपर के माणस है कोई? हैं? कदे का मर रहा मेरा फूफा? फिर मन्ने मारया तेरा फूफा? तो मेरा बाप मेरी बुआ ने मारया के? अरे मैंने न्यू कह दिया, मैं कोनी जाण दूं, जब कोनी जाण दूं। और तुम जाके दिखाइयो। माँ। ये जिद पकड़ रखी है माँ ने बेफालतू की। करड़ा काम हो गया भाई, सारे में बड्डी है, दिमाग बालकां आला भी नहीं है। जितनी बड्डी है उतनी बेहूदी है। भाती तो जाणा ही पड़ेगा। थारे ऊपर ही बात, थम के करो और के ना। सोच समझ के करियो जो भी करो, जिंदगी भर का सवाल है यो, ये बात खड़ी की खड़ी रह जाया करे। भाई, मेरे कने एक आइडिया है। ठीक सै तो जाओ भीतर न, आऊँ हूँ मैं। हे भगवान, तन्ने या के बणा राखी है मेरे में? अगर मेरे भाई भतीजे मेरे पाटड़े पे ना आवेंगे, तो मेरे घर कुणबे की लुगाई ताने दे दे के मार देंगी। पूनम है? तमन्ना कित सै? भीतर है। तमन्ना। क्या हो गया माँ? काम है मन्ने थारे ते दोनों बार। बताओ। हाँ माँ। तम दोनों जणी सुणो हो, अपणी तैयारी कर ल्यो। हाँ तो हम तो तैयार हैं माँ, चोखा तेरे समझ में आ गई। चलो, मान तो के ल्याणा है भात खातर? ल्याणा कोनी कुछ भी, भात का जिक्र ना है। जो बात कहूँ ना अगली सुण लिया करो। फिर क्या की तैयारी करनी है माँ? दिल्ली जाणा है, कै दिन हो गए जिक्र होंदा ना घरां, पर छोरी आओगी और ओड़े ते उल्टी जागी। फिर आ जाएगी, चली जाएगी, म्हारा के मतलब सै इन सब चीजां में? थारी नणद लागे है वा। अच्छा है, वा म्हारी नणद भी है के? हम तो सोचे मर मार गी होगी, बाहर नहीं रवे है। सावळ बोल, 1.5 लाख रुपए की टिकट बणी है दिल्ली ताईं की। फिर अगली अपणा कमावै सै अर खर्च करे है, इसमें हम के करां? म्हारे पे थोड़ी स्यान करेगी। वो घर ना तो 1 रुपया भी देती कोना। ए, तमने के बेरा कि मैं दे है कि ना दे है, वो सारा हिसाब दे दूंगे। जो काम का है ना, वो कर लियो अपणा। हम तो म्हारा ही काम करण लाग रहे हैं माँ। हमने ना बेरा कुण है वा, के करेगी, उस खातर के करना है, म्हारे तै किमे कहण की बार बार में जरूरत ना है। के बकण लाग रही है? दिखदा कोनी तन्ने, क्यूकर लाग रही पटर पटर बोलण ने। ये क्यों बोलेंगे? बोलण तो मैं लाग रही हूँ, पूनम थोड़ी बोल रही है। अर देख रामा, जिस इज्जत तू करे है भाण बेटियां की, उसे ही हम कर लेंगे। थारे ते सीखां माँ। हाँ। सीखण ना जाते। मेरी छोरी सेधण ना होवे, बाहर अपना करे है ना रुजगार, तो मिलणे आवै वा। फिर बुआ सेधण आवे थमने, वो भी मिलण आती होगी। बताइयो देवर। क्या बात होगी माँ? हम नू कहां भाई, हम ना जावां, उ छोरी की चाहे सगाई करो और चाहे मत करो, हमने जाणा ही नहीं जब। अरे, तमने के बेरा कोनी, छोरी का रिश्ता की कै दिन हो गए बात चालदी ने, इब नू कहां हम ना जावां, हम ना जाण दे। तो म्हारे नाम की तो होई ना होई बराबर है माँ, हमने आज तक देखी ए कोन्या। माँ, ये अपनी जगह सही है, ठीक कहण लग रही है। अर देख, अण तो ऊपर का मैं नहीं जा सकता। वा भाण सै तेरी, ताए भूल गया तू तो। एक आधी बात तो याद करे, वा दिन भूल गया। उसकी थाली में रोटी ना छोड़ी तने, उसके पुराने कपड़े ना छोड़े तने, वा खेलण जांदी तो उसके गेल खेल्या करदा। एक थाली में रोटी खाणी है, एक आंगण में खेलणी है, एक कोख में लोटणी है तम, और आज तू इनका कहण तै ना जांदा। लागे बुआ मांग के ल्या रखी है ना, मांगी बुआ बोले हैं। माँ, किसी बात करे है तू? आई पर रोज झगड़ा राखे है, बुआ ने धक्का मार के काढ दी, थोड़ी बहुत शर्म भी राख्या करे। ना ना देवरे, शर्म क्या नाम की? वा के इस आंगण में खेल ली है, इस घर की छोरी थोड़ी है वा। और के, तन्ने म्हारी भाण की तो चिंता होगी, वा भी म्हारा बाप की भाण थी, उसके गेली क्यों करया तन्ने इसा? सोच भी लिया कर थोड़ा, के करण लाग रही है तू? ओ भाई साहब, बात या है, ब्याह हो चाहे कुछ हो, आपां ने शादी में नहीं जाणा, ना बुआ किमे जावां और ना बेबे किमे जावां। बस, बात खत्म। आपे कर लेगी माँ सारा रंग चाव। यो के करण लाग रहे हो तुम? मैं एकली के कर लूंगी? तो फिर बुआ एकली के कर लेगी? सोची उसका बारे में एक बार भी? बेचारी हर बार रोंती रोंती गिड़गिड़ावती जावे है, एक बार भी कोन सोची माँ तने। कति पत्थर दिल कर लिया माँ तने। बेरा ना कद समझेगी, थोड़ी बहुत समझ भी ले बे। किसने समझाओ हो देवर? इस पत्थर दिल ने, इसके ना आवे कद्दे भी समझ में। माँ, कम तै कम मेरी तो मान ले, इनकी तो कोन मानना, मन्ने बेरा है। सही कहो बेटा, वो तो सच्चे में पत्थर दिल होगी। या बात तो मैं भूल ए गई थी कि तेरा बाबू और तेरी बुआ इसी आंगण में खेले। मैंने तो न्यू सोचा बुआ आवे है ना, बस कुछ ना कुछ लालच में आवे। बेटी, भलाई घर की बेटी है, जे तू आंट नहीं लगांदी तो मैं या बात कदे भी ना भूलूं। अक मेरे बेटी है, नणंद कोनी। तन्ने याद दुआई है कि मेरे नणंद भी है। माँ, बेटी का सासरा में चाहे देहलियां तक भरया हो, पर पीहर बिना कोनी सरया करे। मान सम्मान की भूखी है वा, कोई रुपया खातर या थारी तिल तागा खातर थोड़ी आवे है। सही कहो बेटी, तेरी बुआ कदे लालच में ना आई, मन्ने हाथ तै जो दिया ना, वो ही लेके चली गई। और कदे अपना सासर में जाके न्यू ना कही कि मेरी भाभी ने मेरे ते या चीज ना दी, वा चीज ना दी, पर मेरे मन में जहर भरया था। पर इब मैं खुद जाके माफी मांग लूंगी। हम भात भरण जावांगे, छोरी ते चाहे मिलण जावां चाहे ना जावां, पर तेरी बुआ का पाटड़ा पे चढ़ण जरूर जावांगे। माँ, किसी बात करे है, हम बस तेरा अक्कल लगाणा चाहवे थे। अर बेबे का भी सारा काम करांगे हम, मिलण भी जावांगे और उसने घर भी बुलावांगे। बिल्कुल, इब सारे काम सही सही हो गए। माँ का समझ में आ गई तो भात की तैयारी कर ल्यां। हाँ, प्रदीप ने कह दे, प्रदीप ने लेके चला जाइए। एकला मार्केट में के करेगा माँ, हम भी तो ल्यावांगे कपड़े लत्ते, रुपये दे काढ के। हाँ। मैं सोचा मैंने मेरे मेरे कपड़े लेने हैं। अच्छा। सियाणे बणो हो गया आप। तेरी बुआ धोरै फोन कर ले और वा कब है ना उस ना, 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 ना। सरप्राइज देवांगे। हाँ जा पूनम, तैयारी करांगे। ठीक सै मेरी माँ, तेरा अक्कल तो लग गई। माँ। बेटा, मैं घणी लालच में आ गई थी, बेरा ना मन्ने। कोई बात ना माँ, तू कह्या करे ना, इतनी भुंडी सोच के भी इतनी अच्छी सोच रही है, तो बहुत अच्छी बात मानूं। बस सारी बात की माफी मांग लूंगी तेरी बुआ धोरै जाके बस। माँ कितनी खुश हो जाएगी बेचारी, हैं? अर फूफा ने मरे भी कितने साल हो गए, देख तू बेचारी, तू न्यू कह है, आ ले है रोज, कितना आ ले है। माँ, क्यों बावली होण लाग रही तू? कोई ना आवे, चाल ने भीतर ने। आवेंगे मेरे भाई और मेरे भाई। कोई ना, हम चाल अपने भीतर, ब्याह को काम कर ले, करना होता है। तू बाट देखा, बावली है गीता। ना बेबे। ना बेबे के? मेरे भतीजे ने मेरे तै वादा करया था। वादा करया था तो भतीजा तो बड़ा आएगा, वादा करा था तो निभाया है बुआ। आ गया, क्या तो कोनी। या के बात? भतीजे भी, भतीजा की बहू भी, अर सब तै पहला तेरी भाभी भी। पूरा परिवार बुआ देखते रहे आंख्यां स्यामी। भाभी। हाँ, आ गई ना मैं। इस मौका पे क्यों नहीं आवां हम? देख, कह्या सुण्या माफ कर दिए। भाभी, मन्ने कोई गिला शिकवा कोनी। जो होणी थी बात, वे तो हो जा ली, पर आज तन्ने आड़ै आके ना मेरा मान सम्मान बहुत ऊंचा कर दिया। क्यों नहीं आवांगे? तू भी तो उसे आंगण का हिस्सा है, और तेरे भतीजे तै पहले वो आंगण तेरा ही था, आज भी तेरा है। भाई नहीं हुआ तो क्या हो गया? भाभी है, भतीजे है, भतीजा की बहू है, तेरा बड़ा परिवार है। धूमधाम तै बैठी ना दिखेगी, धूमधाम तै ब्याह के ल्यावांगे अपणा भाणजे नै। बेटी, जिस काम आए हां, वो तो कर ए द्यां हम। हाँ माँ, रुक जा माला जी। ले, मन्ने अपना फर्ज पूरा कर दिया, बाकी काम तेरे भतीजे और बहू करेंगे। चलो, इब आपका नंबर सै। गेले आ जा बेटी। ले बुआ। बराबर में। सोहनी चुंदड़ी उढ़ाइयो। इब क्यां तै रोवै है बुआ? इब तो चुप हो जा, खुश होणा चाहिए। मेरी इतनी खुशी के आंसू, इनने भी निकलण दे। सुना है, तेरा पे भी हो मन्ने भी। ले। आजा। मौज कर दे। मौज करण खातर ही आए हां ताई बेटे। तो। भगवान मेरे भाई भतीजा नै हमेशा बणाए रखे। आजा। छोटड़ी। आजा, या तेरी बहू ल्यावां इब। इसकी भी आओगी, और इसकी बहू तो तमने ही ढूंढनी पड़ेगी। कोई नहीं, ब्याह में जावांगे ना, उड़ै तै टोह लेवांगे। ले बुआ। ओहो। चलो ही भीतर। इब तो राजी सै ना नणदे? बहुत राजी हूँ भाभी। ले आओ, ये मेरे को दे दो। अच्छा। इब काम संभाल ल्यो, मेरे बस की ना है इब। इब तू चिंता ना करे, हम आ गए ना। आ जाओ भीतर, चलो। चलो। हाँ, चल, आजा, बाद में ठा ल्यांगे, आजा। थाली भर दे इस नोटा की।